जुष्टां देवेभ्यो सर्वमेभ्यो सर्वपदवीधर्म विश्वविदं जगत् सर्वजन्तस्य सूर्यस्य सर्वब्रह्म प्रजापति भूतं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मादकविद उपस्तरणः उपस्तरणं मे प्रजाय पशूनां भूयात् उपस्तरणमहं प्रजाय पशूनां भूयात् प्राणापानो उच्चो मामा प्राणो प्राणापानो मामाहादितं मधु वदिष्ये मधु वदिष्यामि भगवती देवेभ्यो वाचपुत्र्यास्तोषेज्ञा मनुष्ये वृत्तम्मा देवा बन्धु शोभायि पीतरोणवदन्तो ओम शान्ति ओम चरणं पवित्रं विदतं पुराणमेन भूतस्थानं निष्कुलानि तेना पवित्रेण भूतानि पात्मा आद्यवस्तो अभिक्रमसंजातो धनदानि समृद्ध्यस्तो क्षेत्रानुदस्तो ऐशानामहिते जनिष्ठुदस्तो ऐरुच्चां साङ्गित गोरां साङ्गित वंशनित्य